जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ खबर म आगू बाढ़बो, बात करबो बिलासपुर जिला के। बिलासपुर जिला के मस्तूरी तहसील क्षेत्र म जमीन फर्जीवाड़ा के नवा मामला आगू आए हे। ग्राम भरकुंडा म एक बार फेर शासकीय भूमि ल दू लोगन के नाम म आवंटन कर दिए गए हे। बता दन कि 9 एकड़ रकबा 448 वाले शासकीय घास भूमि ला फर्जी तरीका ले पटवारी राजीव टोनरे अउ नायब तहसीलदार शेष नारायण जायसवाल के मिलीभगत ले शासकीय भूमि ला निजी जमीन म बदल दिए गे हे। अशोक पिता लखनलाल के नाम म 6 एकड़ 15 डिसमिल अउ बंसी पिता नारायण के नाम म 3 एकड़ जमीन के नाम ले पर्ची जारी करके ऑनलाइन रिकॉर्ड म घलो चढ़ा दिए गे हे। ग्राम भुरभुंडा निवासी मोहना ह रकबा संख्या 448 म सन 1990 ले काबिज रहिस, जेहर एक शासकीय भूमि दर्शावत रहिस, लेकिन 2006-7 म मोहना के नाम म ऑनलाइन दिखात रहिस। मोहना के गुजर जाए के बाद 2011-12 म ओखर बेटा मनसाराम के नाम म दिखाए लगिस। फेर 2019 म बंसी अउ अशोक के नाम म चढ़ा दिए गे हे। वर्तमान म अशोक दिनकर पिता लखन ह ग्राम पंचायत भुरकुंडा ले पंच हे अउ ओखर पत्नी शीला दिनकर ह बीडीसी क्षेत्र क्रमांक 20 भरारी ले जनपद सदस्य आय। जनप्रतिनिधि होए के बावजूद अइसे काला धंधा म लिप्त हे, इखर मन के ऊपर कोई कार्रवाई करे बर तैयार नइ हे। इही खबर म पीड़ित व्यक्ति के का कहना हे, आवा सुनथन। से मोर पिताजी मोहना ह 488 नंबर के जमीन म कब्जा रहिस हे, बोहत खात आत रहिस हे, ओकर नाम म कब्जा चढ़े हे। 1906-7 म कब्जा चढ़े हे। ओकर मरे के बाद म ओला मैं बोहत खात आवत रहे 488 ला 9 एकड़ 15 डिसमिल। त इस साल पटवारी अउ तहसीलदार के मिलीभगत से अशोक ह पिता लखन के नाम म वो जमीन ला चढ़ा दे गे हे। अउ इहाँ जन्म नहीं होए, वो बंसी पिता नारायण के कोसीर म जन्म होए हे 1968 म, जबकि इहाँ ओकर वोटर लिस्ट म भी नाम नहीं हे, तब से वो भिलौनी म रथे, ओकर नाम म भी 3 एकड़ जमीन ला बंटवारा करके चढ़ा दे हे। त एकरे बर मैं शिकायत करत हूँ। कहाँ कहाँ शिकायत किए हैं और क्या मैं कलेक्टर म करे हैं, कमिश्नर म करे हैं, राजस्व मंत्री जगह दे हैं, मुख्यमंत्री जगह लेटर भी भेजे हैं। कलेक्टर म दू तीन बार। जनप्रतिनिधि कति ले करे गए जमीन घोटाला ले लोकतांत्रिक व्यवस्था म घलोक सवाल उठत हे। आप मन ल बता देवन के पूरा माजरा ये गांव के तीर केएसके प्लांट खुलने वाला हवय, जेखर वजह ले विभागीय अधिकारी मन कति मोटा रकम लेके शासकीय जमीन ला निजी जमीन म बदल दिए जावत हे। येकर ले पहिली मस्तूरी तहसील सुर्खी म रहिस। ये खबर म एसडीएम लगन बात करेन त का कहिस, आवा सुनथन। प्राप्त हुई है। मौखिक पहले कुछ लोगों ने इसका जिक्र किया था, इस तरह की घटना का। लिखित में मुझे, मतलब, विथ रिकॉर्ड शिकायत अभी कुछ दिनों पहले प्राप्त हुई है। तो इस संदर्भ में ये जो दस्तावेज मेरे सामने प्रस्तुत किए गए हैं शिकायत के साथ, इसमें मेरे द्वारा, हम एक टीम बना रहे हैं जिसमें दो आरआई, तीन पटवारी को शामिल किया जाएगा और वो विस्तृत जांच, ये सारे खसरा नंबर जो गवर्नमेंट लैंड है असल में, तो उसके सारे विस्तृत जांच, उसके बाद जो वर्षवार जो हम विवरण आप प्रस्तुत कर रहे हैं, इन संबंध में एक डिटेल्ड जांच के लिए मैंने टीम का गठन किया है और कल उन पटवारियों को और आरआई साहब लोग को निर्देशित भी किया इसके लिए कि जांच करके रिपोर्ट प्रस्तुत करेंगे। जनता मन कति ले चुने गए जनप्रतिनिधि मन अधिकारी संग मिलीभगत करके अइसे फर्जीवाड़ा करे जाही त देश के का होही? मस्तूरी ले डिजिटल रिपोर्टर सूर्यकांत सूर्यप्रकाश के रिपोर्ट।